आगे ही कोई एक पुराणे टाइम री बात है। तो उण समय रे में व्यापारी कांई है कि व्यापार करता, घणकरा तो बणजारा व्यापार करता, आपरी 100-100 बाळद हाथे राखता, एन बांरो गुट रहतो। पाळो वेणो पड़तो न छेटी छेटी दूर दराज तक व्यापार करने जावता। जणो एक बीजो होंगो करन जावता कि भाई वो धके जाए तो उणने भेळो आप ही पड़ो, अपणे व्यापार, अपणे कर्म हो जेड़ो हो जाई। पण जावो इणने होंगे रमो। एकला नी जाणो। तो एक गांव रे मो कोई एक सेठ हो। घर रे मो कसालो। उण हेठ विचार कियो, भाई, आपी कठे बारे धंधे माथे जावो। घरे बैठा रहो तो आखिर रे मो अपने हारे रुपयो टको कठूं वापरी। व्यापार नी करो, धंधो नी करो तो घर रे मो 2 रुपयो री आवक बधे कोनी। आवक नी बधी तो खर्चा कीकर करो? अपने महाजन रो जमारो, 2 रुपया कने वे तो ही आपे फाबो। एड़ो मन में विचार कर एक दिन आपरे स्त्री ने बात करी कि मैं जावणो चाहूँ बारे धंधो करने वास्ते। तो बारे जाऊं कठे 2-4 वर नौकरी करूं, पछे मारो व्यापार खड़ो करूं, मैं पगों माथे खड़ो वे जाऊं। एड़ी बात करी, उण रात तो घरे हूता। रात रा हूतो हूतो ने सेठोणी ने सपनो आयो। हेठोणी ने सपनो आयो, हेठोणी हपने रे मो कऊं देखे। जणो भाई हेठ जी काम माथे गया है। हेठ जी री उम्र ही 30 एक साल। माथे रे मो पूरे काला बाल। माथे रे मो सब काला बाल हा। हेठोणी हेठो ने देखे भाई हेठ धंधे माथे गया। हेठ जको पासा आया माथे रे मो धोळा बाल। बूढ़ा हेठ। हेठोणी रात रा एकदम जजगन बैठी हुई। कईं देख्यो नी, विचार देख्यो, इयो की करे? अरे। हपनो एड़ो खोटो क्यों आवे? भाई हेठ तो मारे तो 30 साल री उम्र है। एन मैं हेठो रे माथे रे मो धोळा बाल देख्या। तो ए तो अपसुगन है, बहुत ही खोटो हपनो है मारे वास्ते तो। तो कोनी, हेठो ने आरणो कराऊं। भाई व्यापार करने आपणे नी जाणो। कोनी न ए जावे न पछे करे 20 वर 30 वर नी आवे पासा तो। तो अपणा टाबरों रा कऊं वाल वे। अरे। सेठ ही कोटा कईं विपदा पड़े सेठों में, हपनो तो अपने आयो। दन उगो न हेठ हुआ भाई आपरे कपड़ा लत्ता हंभावे। उण हेठोणी ने बात करी के मैं जावणो चाहूँ बारे। अरे। हेठोणी के हाथ जोड़ने बोली, आंखों में पाणी आयो। सेठोणी के थे बारे जाओ, अरे। तो भले ही जाओ, मैं मना नी करूं। हाँ। पण एक बात मारी थोने माननी पड़ी। हवे। थे मारी बात मानो तो मने जीव रे मो नेसो वे। हवे। तो हेठ भाई बारे हंबिया काम माथे, जणो मन में ही विचार कियो, घरे टाबर रही और टाबर री माँ घरे रही। अरे। तो अपने एक आधी बात कोई पूछे तो अपे तो ए जको हेठो कह्यो, थू कऊं केवणो चावे मने के? हवे। अन तू रोवे क्यों? अरे। भाई धंधे माथे तो दुनिया जाती आई है। धंधो कियो बगैर तो आजकल संसार रे मो धके ही कोनी। हवे। एक पण सविये रे मो कहे नी। पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा। हवे। पैसे बिन भाई कहता दुखदाई है। अरे। पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई। जमाई है। हवे। पैसे बिन पंचन में बैठन का हक नहीं। अरे। लोग लाज यूं ही हंसाई है। हवे। के कवि गंग, ये है दुनिया के रंग। हवे। इस कलयुग में तो केवल पैसे के ही सलाई है, बढ़ाई है। हवे। पैसो है तो सब कुछ है, पैसो है तो कईं नहीं। सब कुछ तो पैसो नहीं वैसा। पण पैसे वगैर ओ संसार हाले कोनी। हेठोणी कह्यो, थाने आज को दिन रुकणो पड़ी। साथी करने कह्यो, ना तो कीकर दों हेठों ने। एन ना दियो हेठ अपने रुके के नी रुके। तो एक दिन आपे रोक लो, तो अपने अण हपने रो असर जाणो जातो रही। आपे कठे जावता वन अपसुगन हो जावे, ठोकर ही आवे ही। तो 5 मिनट ऊभा रहे पसे जावो। एन देखो कोई बोड़िया हगपण करने पहला जावता, हमें खाली ठाम परो आवतो, खाली घड़ो परो आवतो। तो बे उण दिन आणो कर देता। जाता कोनी। जाता कोनी। क्योंकि बोने यो ठा पड़ जातो कि भाई खाली घड़ो हमें आयो, तो आप खाली हाथे पासा आपणो काम वे कोनी। वाह सा वाह। तो ज्यों ही है जको सेठोणी कह्यो, आज का परा ठहरे रे। तो अपने हपने रो असर तो जातो रे, काले जको हेठ सोई जावता काम माथे। तो हेठों कह्यो, सेठोणी आज एक दिन मैं ठहरूं, उणो है जको कांई फर्क पड़नो है। रे। तो सेठोणी कह्यो, हेठों, हेठा बो नेसे हूँ तो मैं आपने एक बात करूं। हेठो ही मन में विचार देख्यो भाई, अपने ओ आणो। रे। आपे हवारी जाओ। एन थोरे मन में जको कहूँ बात है। तो सेठोणी कह्यो, मारे मन में तो बात है आ। अरे। मने आयो राते हपनो। हपने रे मो मैं थोरे माथे रे मो धोला बाल देख्या। धोला बाल देख्या। बहुत ही खोटो हपनो आयो, मारे जीव रे मोयने नेसो नी वे। अरे। के हेठ कह्यो रे गेली हुई है। अबे। भोली स्त्री है तू। मारे माथे में धोला बाल देख्या। अबे। तो धोला तो दुनिया रे आवे है। अबे। अन्नो आ कोई जरूरी थोड़ी है, कोम माथे जावो न बाल धोला आवे रा। अबे। तो मैं आणो नी करूं। करूं कोनी। अबे। मारे हाथ है, एन बणजारे री अठे बाळद आई, एन उणने हाथे हाथे मैं जातो रहूं। अबे। तो उण हेठोणी है जको कह्यो उण हेठों ने, अरे। आज का थे ठहर जाओ, मारी अवळ रो कहणो मान लो। अरे। मैं आपरे हित में बात करूं और आप मारे हूँ वाद करन जावो। मने तो जीव रे मो नेसो नी वे, नी मारो मन कहणो माने। अबे। एन थे आज का ठहर जाओ पतिदेव, मारे वाद मत करो। उण हेठ कह्यो थे गेला हो, थोने अण बात रो ठा कोनी। मैं तो देख्यो कहीं हकरो हपनो आयो होई। अरे। थोने हपनो आयो, मारे माथे में धोला बाल देख्या। अरे। अरे हेठोणी जी, माथे रे मो बाल तो थोरे धोला आई, मारे आई। बूढ़ा हुआ अबे। पण अणो मतलब यो वे कि आपे घणा जियो। अरे। आपे घणा वर मरो कोनी। अबे। जणो थोने हपनो आयो। अरे। तो सा हेठोणी आपरो हियो हेठो कीनो। अन घणो वाद घणी आडी तो नी देवणी चाहिए। अबे। हेठों ने खासो खासो भावतो भावतो कह्यो। तो ही हेठों कहणो मान्यो कोनी। मान्यो कोनी। हवे। तो उणे जको हेठोणी कह्यो, भाई थे जाओ तो भले ही जाओ, मैं जको थोरे वास्ते टीपण बीजो बणाऊं। हवे। तो गंवां री तळमी बाटियों बणाई है। अरे। मोले पुड़ रे मो मिरसों बीजी राख अन पछे तळी है। हवे। आज भी कोई देसावर जावे, सेठी भुआ में जावे, हवे। तो घरूं है जको खाणा पाणी देन मेले, कहूँ है आठ पोरी खराब नी वे आ रोटी। हवे। घी में तळियोड़ी, में मिरसों घालियोड़ी। हेठों ने बो टीपण बणान दियो, हेठ रवाना होया। अरे। कने घणा रुपया को हा हेठों रे। हवे। रुपया तो मापे ही जा। रुपया तो होता तो बारे कमावणे थोड़ी जाता। जाता कोनी। हवे। रुपया थोकणो भाड़ो बतो अन पाळा ही रवानो होया, उण समय रे मो कोई साधन होता कोनी। अरे। पाळा पाळा ही सेठ रवाना होया, विचार देख्यो आपणे कने 2 रुपया है। हवे। तो आपे इयो करो, कोई जो साधन खरीद लो। हवे। पण खैर धके जाता ही आपे खरीदो, कहीं सेटलमेंट बैठे आपणे धंधा पाणी रो। हवे। एन कोई माल पाणी कटे कहूँ विके, आपणे तो अण बात रो पहला ठा है कोनी। ठा है कोनी। तो उण हिसाब हूँ पछे आपे साधन पाणी खरीदो। हवे। तो सेठ ओटू है जको रवाना होया है। अरे। पाळा ही। कने लियो है थैलो। हवे। धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो है जको बुआ ही जावे। अरे। बहता बहता जो घरूं अरे। आप जाणो 60-70 किलोमीटर दूर तक हेठ गया परा। हवे। 60-70 किलोमीटर दूर हेठ गया है। उण जगह है जको एक सरा आई शाम री टाइम ही। हवे। उण सरा रे मो आवतो जावतो लोग रुके। अरे। एन मनख मेमण उठे रुके। उण जगह सेठो ही मन में विचार देख्यो कि मैं ही अठे जको रात भर रुक जाऊं। हवे। आज की रात मैं अठे रुक जाऊं। एन सुबह दिन उगते ही मैं म्हारे रस्ते रवाना हो जाऊं। हवे। तो सेठ उण सरा रे मो रुक्या है। अरे। आपरे कने खाणो पाणी तो सब हो। हवे। सोम रा उठे खाणो बीजो खादो। एन खाणो बीजो खाद आराम हो गया। अड़ने जको 10-11 बजे, 10 बजे री टाइम हुई। अरे। 10 बजे री टाइम रे मो हवे। एक कोई आदमी आयो। बो ही कोई व्यापारी हो। व्यापारी आदमी आयो न बो उठे आयो। अरे। और आन विचार देख्यो, अपणे होंगो तो है भाई अठे। धके ही एक आदमी हूतो है। हवे। तो अब अण कने जान अबे हू जाऊं। हवे। तो बो व्यापारी उण कने आन पाड़े हू गयो। हूतो जणो उणी विचार देख्यो भाई, ओई कोई व्यापारी है जणो अठे हूतो है। हवे। आपे ही व्यापारी हो, उणे हेलो कियो रे भाई, कियो गांव है? हवे। और थू कठूं आयो है? अरे। तो के म्हारो फलाणो फलाणो गांव है, मैं जाऊं म्हारे व्यापार इरादे हूं कठी, एन आगो जान करूं कठी व्यापार। हवे। तो उणे कह्यो, भाई, मैं ही म्हारे व्यापार रे हारू जाऊं घरूं। हवे। मैं ही कठी बारे जान व्यापार करूं। उठे कहूं है कि उण सरा रे धके बारे कोई सा रो ढाबो हो। हवे। उठे सा उकाळतो न वो सरा रे मो कोई मेमोण आवता नी। हवे। बोने सा ही पावतो, उणे जको टबारो हालतो रहतो। हवे। तो उठे जको वो होटल आळो तो ढाबे आळो घरे गयो आपरो। हमें दो जणा ही बे जको बातों करे। अरे। बातों करता करता आपस में 12 बजे रात रे टाइम हुई, काया होया। हवे। 12 बजे बे काया होया न बोला बोला जान आप आप रे नेरा सेठ सेठी हू गया। दो ही नेसे। हवे। अठीनू है जको रात रा कोई सोर आया। अरे। सोर तो मन में विचार देख्यो भाई, अठे जको व्यापारी हूता है। अरे। और व्यापारी कने कोई धन वे तो आपे लूट मार कर लेन जाता रो। हवे। तो बे सरा रे मो सोर बड़्यो है। अरे। उण सोर जका हेठ है जको घरूं वाद करन आया नी। हवे। बोने तो, बोरे कने तो गयो कोनी। अरे। बीजोड़ो बो व्यापारी हूतो, उणने जान, कने जान उण पंपोलियो। अरे। जण झाड़ दिन बो सेठ बैठो है, कह मैं हाको करूं, कुण है? तो सोर है। अरे। उणने कने सकू है जको हजार जो ठोक दियो। अरे। सकू ठोक न उण व्यापारी ने खत्म कर दियो। हवे। हुआ साहब, वो व्यापारी खत्म हो गयो। हवे। व्यापारी री हत्या कर दी। धन माल ले लियो। अरे। ले परो, हमें पाड़े हूतो हूतो बो जागो नी। अरे। जको घरूं माड़ी निकलियो जको। सोरटो रो तो काम ही सोरी करणो वे। हवे। और हुगलो रो काम हुगलो ही करणे रो वे। हवे। वो महात्मा कहे न, कपटी कबू न सुधरे, सो साधु रे संग। मोज भिगोवो गंग में, वा रे तंग री तंग। तंग। जान उण बीजोड़े व्यापारी कने जान ऊभो रियो। हवे। के भाई हमें नहीं खत्म करो। हवे। जेड़े बारे बो ढाबे आळो आयो। ढाबे आळा ने आगो पासो होतो देख्यो, ढाबे आळा मन में विचार देख्यो, मो भाई कोई व्यापारी हूता है जको हेलो करूं। हवे। शायद ना, उणो तो रोज रो कायदो हो। एन बो ढाबे आळो हो तो ही हो व्यापारी। अरे। भाई कोई व्यापार छोटो करे, कोई मोटो करे। हवे। लेकिन जको व्यापार लेण में जावे, अरे। जकल रे मो असल वे, अरे। जके व्यापारी में असल वे, वो व्यापारी कनी हाथे ही धोखो नहीं करे। धोखाधड़ी नहीं करे। हवे। वो आपरो असली धंधो करे। अरे। लेकिन कई कई धोखो करण हारू ज व्यापार करे। कई दिन तो व्यापार करे न माल पाणी उधारो ले रो। हवे। एन पसे रातों रात उणे दुकान ने गोळ कर लेन जाता रे। हवे। पसे लारे पार्टी वाळा तो ऊभा रे, बने 1 रुपयो ही पासो पोने पड़ण दे को नी। नी। तो अड़नो बो होटल आळो साय री भगोली माथे मेली है न बजाई न सोर ने ठा पड़्यो, अपन देख लिया। सोर रे कने बा सुरी ही नी। हवे। बा सुरी है जे उण व्यापारी रे थैले रे मोयने घाल दी। घाल दी। हवे। जको घरूं माडे आयो उण व्यापारी थैले में घाली। ओहो। हमें जको सोर हौले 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 उठूं निकल नाख्या। अरे। होटल वालो कियो, मो आयो रो सा बणा दी। हवे। सोर तो ना गया, अठीने दन उगण री टाइम हुई। हवे। उण ढाबे वाले साय बणाई, साय ले लो, साय ले लो, साय ले लो, मो आयो। हवे। तो वो व्यापारी झट दी तोणी बैठो होयो। हवे। बैठो होयो, उणने साय पाई। अरे। साय पीन वो तो व्यापारी उठूं रवाना हो गयो। हवे। बीजोड़े व्यापारी ने सा खत्म कियोड़ो। अरे। माथे ओढ़ावड़ो। वो बैठो होयो कोनी, उण ढाबे वाले देख्यो भाई थोड़ी जेज हूं बैठो हो जाई। हवे। हुआ वो बारे जान सा आलो बैठो। हवे। दन उगतो ही वो बैठो होयो कोनी, जणे होटल वाले मन में विचार देख्यो, आदमी बैठो होयो कोनी, विचार कोई। हवे। जान मुंडे रे माथूं वो गाबो आगो लियो। हवे। उण आदमी रे तो जको खत्म होड़ पड़्यो। हवे। घाव ठोकड़ा छुरियां रा। मुंडे रे मो कीड़ियों पड़े। हवे। उण ढाबे वाले मन में विचार देख्यो रे, इणे मो एड़ी बुरी हालत कण करी है। अरे। और आपां तो न्याय वे कोनी। हवे। तो कोई राजा महाराजा उठे जदी राज हो। हवे। बणजारा बाळद फेरता उण टाइम राजाशाही राज होतो सा। तो गांव रा ठाकर आ बोने बुलाया। हवे। और ठाकरां ने कह्यो, भाई, सरा रे मो दो आ व्यापारी हुता। और राते तो मैं अठूं देखन गयो जणो मैं उन्हें बतलाया नहीं। हवे। हवार रो मैं साय लेन गयो जणो एक व्यापारी बैठो होयो, उणने मैं साय पाई। अरे। वो साय पीन गयो रो, मैं देख्यो भाई वो व्यापारी अजे हुतो। हुतो है। हवे। पसे बैठो होई जणो मैं इने साय बीज पाऊं। हवे। हमें दन उगतो ही व्यापारी ने बैठो नहीं होतो देख्यो जणो मैं माथो गाबो आगो लियो। अरे। एन इणे मुंडे रे मो तो कीड़ियों पड़े। हवे। ठाकरों मन में विचार देख्यो रे, वो न मती वो, इने तो कणी खत्म कियो है। अरे। इण सरा रे मो भळे कोण हो? तो के इण सरा रे मो तो एक व्यापारी भळे हो। वो न मती वो, व्यापारी ने खत्म कर दियो। अरे। तो उण राजा ठाकर साहब आपरा आदमी लारे भेजा। हवे। कि उण व्यापारी ने पकड़ लाओ। अरे। उण व्यापारी ने खत्म कियो वेला। सोर तो सा उठूं गया परा, हवे। सोर तो पकड़ाया कोनी। हमें उण व्यापारी रे बे लारे गया है, ऊंट सड़ान। पहला कहूँ है, राजा रा जका आदमी होता ना, बोरे कन सड़न ने ऊंट होता। हवे। राजा कने घोड़ो होतो। अरे। बे ऊंटों माथे चढ़न चौकियों करता, ऊंटों माथे चढ़न किनी गिरफ्तार करता लावता। तो 2-4 घंटा टाइम होगी, 2-4 घंटा वो आदमी तो 15 किलोमीटर गयो। हवे। 4 घंटा 15 किलोमीटर गयो, लारे राजा रा आदमी ऊंट सड़ान दो तीन जणा गया। अरे। उण व्यापारी ने कह्यो, ऊबो रे भाई। हवे। उण कह्यो, हुजूर बोलो। उण ठा ऊंट सड़ोड़ा आया कोई न कोई राजा रा आदमी है। हवे। कह्यो, रे आप लारे क्यों आया? म्हारी कोई गलती हुई? मैं कोई गलती करी? हवे। या कोई मैं कठी चोरी करी? हवे। आप लारे क्यों आया? तो के आप चोरी करी। अरे। आप गलती करी, आप गुनाह करियो है। हवे। थाने जको पकड़ने वास्ते मैं आया। अरे। व्यापारी ने भगवान रो भरोसो हो, उण विचार कियो भाई, आपे तो हमने आ तो कई काम कियो कोनी। अरे। तो आपने क्यों पकड़ी? कह्यो रे थे आदमी री हत्या कर दी। अरे। अरे के मैं? हाँ थे। सरा रे मो थे कितना जणा हुता? तो के दो जणा। हवे। हाथे कोण हो? भले ही कोई व्यापारी हो। तो उणने थे मारन आया रा। अरे। वो कह रे बेटी रा बाप, मैं उणने क्यों मारूं? और वो व्यापारी, मैं व्यापार हूँ, म्हारे ही है जको व्यापार करनो, बने व्यापार करनो। अरे। मैं भला किणे हाथे मैं क्यों हो धोखो करूं? तो के धोखो तो नहीं करो, पण थे कर लियो धोखो। हवे। उण आदमी ने थे खत्म कर दियो। वो कह रे हेठ, के मैं नहीं करियो। हवे। एन मैं उणने कण वास्ते खत्म करूं, म्हारे लियो कऊं? अरे। तो के थोरे कने सबूत मिल जाई। मैं थोरो झड़तू लूं। हवे। हमें उण झड़तू लेवणो शुरू कियो, उण थैले रे में खून हूं भरोड़ी सकू मिलियो, छुरी मिली। अरे। छुरी मिली न उण हेठ मन में विचार कियो रे, थारा भला वे थारा। म्हारे अण थैले रे मो ओ छुरी आई कठूं? अरे। और मैं उण आदमी री हत्या करी नी, आ हत्या तो म्हारे माथे है आई री। हवे। हमें सबूत मिल गयो। और सबूत मिलियो जणो हमें अण बात रो वे कऊं? हवे। हमें नटो तो अपने राजा रा आदमी है। हवे। ए छोड़े नी। तो राजा आदमी रे हाथे वो पासो गयो। अरे। राजा ने जान के राजा, हत्या तो अणा आदमी ज करी है। अने मैं जको झड़तू लियो। अरे। अने मोटो थैलो अन थैले रे मो सुरी मिली है। अरे। एन आ खून लागोड़ो माथे। हवे। राजा कह्यो, कीकर भाई? तो के मैं हत्या तो नी करी है, पण ओ हमें सुरी मारे थैले रे मो निकली है, तो पाप तो मारे माथे ज है। हवे। सजा तो आ मने ज भुगतनी है, मने तो हमें दिखे। मारो बसाव हो नी सकेला। हवे। राजा ने कह्यो उण के मारो बसाव वे ज्यों है कोनी। हवे। अगर बसाव, मारे कन सबूत नी होतो तो बसाव हो जातो। राजा के थू दोषी है, थू कीकर बच सके? अरे। तो के राजा, मारा दन मोन हमा होया और मैं साफ सुथरो होयो, तो मैं पसे ही बच जाऊं। हवे। के हास कदेई डूबे नी। हवे। और कूड़ कदेई तिरे नी। हवे। राजा कहे और भाई एने जेल में नोख दो। अरे। हमें उण व्यापारी ने जेल में नोख दियो। हवे। हमें व्यापारी रे कोना रा ढकण खुलिया। अरे। कह्यो रे हेठोणी सही कह्यो। कह्यो रे थोरे माथे मैं धोळा बाल देख्या। अरे। एन ओपे अण जेल में बैठा हो। हवे। आखिर में माथे रे मो धोळा बाल अपणे अठे आई रा। आई रा। ओ राजा छोड़े कोनी। हवे। क्योंकि एक हत्यारो है जको केस आयो अपणे माथे। हवे। हमें देखो, हाव फालतू रो आदमी पकड़ीज गयो। अरे। राजा आपरे जको कैद रे मो नोख दियो। राजा रोटी पाणी तो खणावे, पण घर हमें पाछो जावण रो नाम नी लेवण दे को नी। नी। हमें वो व्यापारी दिन अन रात भगवान री माला करे, माला फेरे के हे ईश्वर, हे परमात्मा, हे प्रभु परमेश्वर, मैं कोई दोष नी करियो है। हवे। मैं उण व्यापारी री हत्या नी करी है। अरे। फिर भी मारे माथे जको दूनो आयो रो। अरे। मैं अण दूने हूँ कीकर बच सकूं? इयो अगर मनक पकड़ी जा, हवे। तो सोर कदेई नी पकड़ीजे। हवे। वो तो सा जेल में बैठो है। अरे। पण जको सोर मनक वे, हवे। वो तो एड़ा ही धंधा करे और एड़ी ज सोरियों करे। हवे। तो एड़ा इयो करते करते उणे जको भले एड़ा कई गुनाह किया। हवे। कण? उण सोर जके हत्या करी जके। अरे। तो एक दिन एड़ो ही समय आयो। हवे। वो सोर ही है जको पकड़ीज। पकड़ीज गयो। हवे। सोर वो पकड़ीज्यो, वो सोर है जको राजा रे हाथे लाग गयो। अरे। राजा कह्यो रे, हमके सोर है हत्या आला घणा पकड़ीजे। हवे। एड़ा नीच काम कीकर करण ढूका है मिनख? व्यापारी रे हाथे धोखा कीकर करण ढूका है? हवे। उणने पकड़ उणने जेल में दे दियो। हमें धके है जको एड़ा खासा केस हा, कई हत्यारा हा, कई धोखाधड़ी रा हा, कई सोरियों रा हा। हवे। तो उणने हाथे हाथे उण आदमी ने जको ओरिजिनल जको दोषी हो नी, हवे। उणने हागे जेल में घाल दियो। हवे। हमें वो तो है जको गुंडो मनक ही हो। अरे। जेल में कई जणों को दोस्ती करी, एक दिन बैठो बैठो हवे। जेल में जका हाथी होंगी आला बोरे हाथे बात करे। हवे। के एड़ा तो मैं कई केस कर दिया। हवे। आज हूँ 10-15 साल पहला मैं एक एड़ो केस कियो। अरे। दो व्यापारी हुता। हवे। एक व्यापारी री तो मैं हत्या कर दी। अरे। दूजेड़े री करने गयो जेड़े मने कोई ढाबे आले देख लियो। हवे। तो मारे कने सुरी जको बा है जी मैं उण थैले रे मांय घाल दी। अरे। अबे वो आदमी पकड़ीज गयो, मैं तो मारे बस गयो। हवे। एड़ा एड़ा कई खेल कर दिया। उण खेल में ही मैं पकड़ीज्यो नी। हवे। और हमें है जको मैं पकड़ीज गयो, हमें खैर आपे जको सपोर्ट लागी तो कोई छूट जाऊं। हवे। तो आज री समय रे मो तो सपोर्ट लागे, पहला राजाशाही राज होता। तो राजा तो कोई आपरे इच्छा हूँ छोड़ता। हवे। एन के कोई राजा रे कोई कुटुंबी, कोई है जको कारणवश कोई कह देतो, उणने जरूरत होती कोई काम री। हवे। उण मिनख री जरूरत होती जणो उणने बारे काढता। हवे। ईं जी राजा छोड़ता कोनी, जिंदगी भर नी छोड़ता। अरे। आज गवर्नमेंट रा कानून है, उण पहला राजाशाही राज रे मो राजावां रा कानून तकड़ा होता। हवे। पक्षपात, राजा कनी रिश्वत को लेता नी। आज रिश्वत ले ले, लेकिन राजा कोई रिश्वत कनी कदेई नी लेता। लेता कोनी। हवे। राजा तो जकी चीज हुणता उण माथे है जको खुलन फैसलो करता। अरे। क्योंकि बोने कोई बात रो डर नी हो। हवे। आज री टाइम ही, आज री टाइम रे मो तो पक्षपात होण ढूकी सा। हवे। तो जको वो व्यापारी निर्दोष हो न वो पकड़ीज्यो हो। सकू निकलियो न उणने थैले रे मो। हवे। वो उणने मो बैठे बैठे बा बात हुणी। हवे। बा बात हुणी उणे जको विचार कियो रे, राम, राम, राम। ओ ईज आदमी उण व्यापारी ने खत्म कियो अने मने मोय दिरायो। अरे। आज ओ निर्दोष साबित होयो। हवे। एन ओ भळे सफाई दे आपरी। वो न मती वो है जको आपणी पेशी कराऊं। हवे। जको जेल रे माथे है जको जेलर हो। हवे। उणने हाथ जोड़ उण व्यापारी कह्यो कि मने जको 15, 16, 17 साल होया है। हवे। मैं जेल रे मोंय ईज बैठो हूँ। अरे। 30 साल री उम्र में मैं घरों निकल्यो, म्हारी 50 साल री लगभग उम्र होण ढूकी है। अरे। मैं जको बूढ़ो होण ढूको हूँ। म्हारे घरे छोटा छोटा बच्चा है, मैं गुनाह तो नी करियो। हवे। पण कोई है जको मैं गुन्हे रे मों फंस गयो। अरे। हमें है जको आप राजा ने को, हवे। म्हारी एक पेशी करावे, मैं राजा रे हामे दो शब्द कहवणा चाहूँ। हवे। अगर मैं झूठो हूँ तो म्हारी जेल ही रही। अरे। अन मैं हास हो ही म्हारो, हवे। तो म्हारी जेल छूट जाई। हवे। तो उण जेलर है जको दूजोड़े दन राजा रे हामे सिपाही वो पेश होयो। हवे। राजा ने कह्यो, राजा, एक है जको आपे 16-17 साल पहला एक व्यापारी ने पकड़्यो। हवे। उण व्यापारी कने कोई नई बात है। अरे। और वो के राजा रे हामे मने जको सफाई देवण दो। मैं राजा रे हामे म्हारी पेशी कराओ, म्हारे मुंडे हूँ दो शब्द कहवणा चाहूँ। हवे। तो राजा आज्ञा दीनी के उणने जको व्यापारी ने बाहर लाओ, वो कांई कहवणो चाहे। हवे। व्यापारी रे आंखियों रे मों पाणी आवे। और राजा ने कह्यो, राजा, हवे। म्हारे जको थैले रे मों छुरी निकली जणो मैं कीकर कह सकूं कि मैं हत्या नी करी। अरे। पण मैं भगवान रे माथे विश्वास है मने। हवे। और सौगन स्वरूपी आप मानता हो तो मैं सौगन रूपी बात करूं। और नहीं तो आपरो आदेश हुवे तो मैं सीधी आपने बात करूं। राजा कह्यो, भाई म्हारो हुक्म है, आप सीधी बात करो। अरे। आप बात कहूँ कहवणी चाहो? हवे। तो कि मैं कहवणी आ चाहूँ। अरे। जिण दिन एक व्यापारी री हत्या हुई, हवे। म्हारे थैले रे मों एक छुरी मिली। हवे। जद है जको सबूत हो और आपरे दरबार में पेश कियो, आप सभा रे वस रे मों। हवे। मने सजा हुणाई। अरे। बा सजा मैं भुगतूं हूँ। उण दिन म्हारे कने कीं सबूत नी हो। अरे। आज म्हारे कने सबूत है कि वो मैं जको झूठे केस में फंस्यो। हवे। जको ओरिजिनल हत्या करी, जको आदमी आपरी जेल रे मों हमें मौजूद है। हवे। और बिण आदमी कोई बीजे मनख ने बात करी, अरे। जणो मने ठा पड़्यो कि मैं उण आदमी ने खत्म करियो और म्हारे थैले रे मांयने छुरी घाल दी। हवे। मैं तो म्हारे जको धंधो करने जावतो, व्यापार करने जावतो। म्हारे थैले रे मों छुरी मिली जणो म्हारे आज जेल वेगी। अरे। और हमें वो आदमी आपरे जेल में हाजिर है। अरे। उणने बुलाओ, उणने भले पूछ लो। हवे। तो राजा उण व्यापारी री बात मानी। व्यापारी आपरे काळजे रे मों बात करी। हवे। और बात ही दो प्रकार रो कहवणो मों है जको हौसलो वे। हवे। एक बात तो बा वे जको ऊपरले मन हूँ के। हवे। और एक बात बा है जको काळजे रे मों कहीजे। राजा ने ठा पड़्यो ओ है जको काळजे हूँ बात करे। हवे। और इण बात रे माथे मंथन करणो पड़ी, इण बात रो विचार करणो पड़ी। अरे। अगर विचार नी करो तो पछे आपणे मनख अन्यायी कही। हवे। राजा उण दूजोड़े सोर ने बुलायो बाहर ने कह्यो, अरे बोल भाई, आज हूँ 17 साल पहला फलाणी फलाणी सराय रे माथे एक व्यापारी ने खत्म कियो। हवे। कियो कि नी कियो? तो हुजूर, मैं कियो। हवे। पसे हास हास बात बताजे, नी तो ये जो थारी जिंदगी भर थारी जेल हो जाई, नी तो 10-15 साल थने छोड़ दे। हवे। जद है जको उण सोर कह्यो। हवे। के उणने खत्म करने में पाड़े एक व्यापारी भळे हूतो। अरे। उणने खत्म करने वास्ते गयो, जेड़े बारे कोई ढाबे आलो, सा उकालण आलो आयो। हवे। एन मने लागो कि भाई मने देख लियो। हवे। म्हारे कने जको खून हूँ भरोड़ो सकू हो। अरे। छुरी ही। हवे। बा है जको दूजोड़े व्यापारी रे में हराती थैलो पड़्यो, उण थैले रे मांयने घाल दी। घाल दी। घाले ने मैं तो उठूं फरार हो गयो। अरे। पसे व्यापारी जोणे वे जोणे मने तो अण बात रो ठा है को नी। राजा उण व्यापारी ने धन्यवाद दियो, वाह रे व्यापारी वाह। और दोषी तो ओ ईज हो। हवे। एन थोने आज झूठी सजा मिली। अरे। लेकिन थोरे कने सफाई देवण वास्ते कोई सबूत नी हो। तो राजा ने कह्यो, राजा, आ तो म्हारे कर्मों री मिली है। अरे। घरूं रवाना होयो जो म्हारी जकी स्त्री, हवे। मने कह्यो भी हो कि मने हुगन नी होया, आज थे आरणो कर दो, थे काले जाजो। हवे। मैं उणने काणे आरणो नी कीनो जणो म्हारे मोए जेल हूँ बाहर निकालो। हवे। तो मैं म्हारे पासो घरे जाऊँ, म्हारो व्यापार हमाऊँ। हवे। म्हारा छोटा छोटा बच्चा है, टाबर है घरे। घरे में अभाव हो पैसों रो। अरे। और घर रे मो फोड़ो हो, कसालो हो, जणो मैं घरूं बारे निकलियो। हवे। पण खैर मारा करम मोळा आया, व्यापारी रे आंख्यों रे मो पाणी आयो। अरे। राजा सिपाही ने कह्यो, भाई थे जको लाओ चार मोरों ला ने दे दो। दे दो। व्यापारी ने चार मोरों दीनी इनाम री, हास बोलियो जणो। हवे। और व्यापारी उठूं घरे रवाने होयो। हवे। घरे रवाने होयो जणो पसे कहूँ धंधो करे, बूढ़ा होया। हवे। धंधे करने री टेमो वे। अरे। टेम टेम री बात है, टेम ने नमस्कार है। हवे। अमे लारे हेठों रे तो लड़का बीजा मोटियार होया। हवे। हेठ घरे गया ने हेठोणी रोन हमे आई। और सोरा सोरियो हेंग घणा राजी होया। मारे जको पिताजी आज घरे आया। हवे। और पिताजी घरे आया ने उणे जको सेठोणी हेठों ने कहे, हेठों, मने हपनो आयो जको आज हपनो हासो हो गयो। मैं आपने कह्यो थोरे माथे मैं धोळा बाल देख्या। हवे। आज देखो थोरे माथे रे मो एक ही काळो बाल नी है। थे बूढ़ा होन घरे आया। ओहो। जद है जको सेठों ने ज्ञान होयो। अरे। आ घर री स्त्री एक लक्ष्मी वे। और अण जो कह दियो जको बात री न तो राई है जको घटे न तिल बढ़े। ओए। इण कह्यो कि भाई मने एड़ो हपनो आयो, मैं हपने री बात मानी नी। वाद करन घरूं रवानो होयो। ओए। अगर एक दिन मैं जको थारे कहने घरे ठहर गयो वे तो उण दिन वाली घाटी मारे टल जाती। ओए। उण घाटी रे कारणे मने 20 साल मैं जको जेल में भुगत आयो। पण खैर, आज रे बाद में मैं एड़ो काम कदी नी करूं। अरे। तो बूढ़िया लोग भी कहता, घर री स्त्री अगर एक दिन कह दे कि भाई आज काम माथे मत जाओ, काले जाजो, हाँ। तो एक दिन उण मिनख ने आरणो करण देणो चाहिए। अरे। क्योंकि घर री स्त्री कदी गलत नी करे और गलत उणे प्रति नी होसे। हाँ। उणे हपनो है जको खोटो आयो नी हो। अरे। पण हेठों उण माथे विश्वास नी करियो। हाँ। तो भगवान ही उणे हपने रे मां बात बताई सा, पण उण माथे मंथन नी करियो, नी देख से करी, जद है जको बात रा फोड़ा पड़िया। अरे। तो आ बात एक पुराने जमाने री कोई बात है, आ एक सच्ची घटना है, ऐतिहासिक बात है। हवे। तो आपां रे भाई सेणा हूँ, आपां रे मेहमाण हूँ, हाथ जोड़ निवेदन है, आपने आ बात केड़ी कोई लागी? आ बात केवतो भी मारे काळजे रे मो दर्द वे कि उण हेठ रे मो बिना गलती किता फोड़ा पड़िया, बहुत ही दोरी जिंदगी बीती। हवे। तो घर रो कहणो तो हेंगो ने मानणो ही सहीजे, और घर में तो गलत कोई नी के। हाँ। तो आपने आ बात बढ़िया लागी वे और आपरे दिल रे मो कईं दर्द होयो वे, तो आप इण चैनल ने एक बार सब्सक्राइब करो और घंटी रो बटन दबा दीजो और वीडियो ने ज्यादा हूँ ज्यादा शेयर करजो। इण चैनल माथे आप भाई सेणो बहुत ही प्यार दियो और सब आपरो ही आशीर्वाद है। और एड़ी ज बातों सुणने वास्ते आप इण चैनल रे हाथे प्रतिदिन जुड़ियोड़ा रहजो और आपरे लिए हर रोज एक नई बात लाने री कोशिश करों। तो पासा मिलांला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।